એન્ડ એક તરફથી અમરેલીમાં ગુનાખોરીના બનાવો સામે આવી રહ્યા છે તો બીજી તરફ અમરેલી પોલીસે મોટર ચોરી કરતી ટોળકીને ઝડપી પાડી છે ત્યારે અમરેલી પોલીસે એક બે નહીં પરંતુ એકત્રીસ મોટર સાથે ટોળકીને ઝડપી પાડી છે અમરેલી એલસીબીની ટીમે ચોક્કસ બાતમીના આધારે લાઠી તાલુકાના સરકારી પીપળવા ગામની સીમમાં આવેલ વાડીએથી મોટરસાયકલ ચોરીઓ કરતી ટોળકીના સક્રિય છ સભ્યોને બુલેટ એક્ટિવા સ્પ્લેન્ડર સહિત કુલ એકત્રીસ મોટરસાયકલો સાથે પકડી પાડ્યા છે પોલીસની પ્રાથમિક પૂછપરછમાં આરોપીઓએ વાહનો રાજકોટ શહેર તથા બોટાદ જિલ્લાઓમાંથી ચોરી કરેલ છે પકડાયેલી સમો છેલ્લા ત્રણ વર્ષથી ચોરી કરવાની ટોળકી બનાવી જાહેર જગ્યા મોટરસાયકલ પાર્કિંગ થયેલ હોય તેવી જગ્યા અથવા કોઈ રહેણાંક મકાન બહાર મોટરસાયકલ પાર્ક કરેલ હોય તેવી મોટરસાયકલો નિશાન બનાવી ચોરી કરતા હતા તેમજ કોઈ કોઈ જગ્યાએ રહેણાંક બહારથી સાયકલ ચોરવાનું હોય ત્યાં ઘરમાલિક ઘર બહાર ન આવી જાય તે માટે તેવા મકાનની બહારની સ્ટોપર આલ્ટ્રાફ બંધ કરી ડુપ્લિકેટ ચાવી લગાડી મોટર ચોરી કરવાના ઈરાદે અવરોધ ઉભો કરી મોટર ચોરી કરી લઈ જતા હતા અને ચોરીના મોટરસાયકલોની ડુપ્લિકેટ આરસી બુક બનાવી ખોટી અને બનાવટી આરસી બુકને સાચી બતાવી તેમજ ચોરીની મોટરસાયકલો બેંક લોનના હપ્તા નહીં ભરનારની સીઝ કરેલી અને હરાજીમાંથી મેળવેલ હોવાનું ખરીદદારને જણાવી ગેરકાયદેસર આર્થિક લાભ મેળવવાના હેતુથી ચોરી કરતા હતા जो लाठी तालुका है वहाँ पर सरकारी पिपड़वा नाम का एक गांव है वहाँ पर एक टोलकी रहती है और वो वाहनों को चोरी करती है तो इस बातमी के आधार पर इस सूचना के आधार पर जो एल की टीम के द्वारा वहाँ पर विशेष रूप से है वो नाकेबंदी की गई तो नाकेबंदी के अंदर हमें वहाँ पर है वो आ, कुछ आ, जो संद्यास्पद लोग थे उनको एल की टीम के द्वारा है वो कल कब्जे में लिया गया तो उनमें से छः लोग थे जिसमें मुख्य जो आरोपी है वो है नीलेश लाल जी भाई जो कि बोटादगा रहने वाला है और घनश्याम भूपत भाई जो चौहान है पीप जो सरकारी पीपड़वा का जो निवासी है उनकी जो वाड़ी थी उस वाड़ी के अंदर हमें है वो इकतीस जो वाहन थे वो हमें जिसके अंदर हीरो हीरोडा पल्सर है और रॉयल इनफील्ड है एक्टिवा है ये विभिन्न प्रकार की जो टू व्हीलर्स बाइक थी वो हमें वो मिली थी इनकी जो सबसे मुख्य जो विशेषता थी वो ये थी कि ये टोलकी के रूप में काम करते थे जिसका मुख्य सूत्रधार है वो नीलेष था तो नीलेश ने एक टोल की बना के और इस टोल की एक विशेष प्रकार की एमओ थी इस एम में ये था कि ये लोग जो जाहिर जगह है उस जाहिर जगह के ऊपर या तो वाहन चोरी करते थे या किसी के घर को देख लेते थे और घर के अंदर कि बाहर उसकी बाइक खड़ी है तो डुप्लीकेट चाबी के माध्यम से उस घर के बाहर की जो चिटकनी थी या आगल थी गेट की वो बंद कर देते थे और वहाँ से डुप्लीकेट चाबी के माध्यम से वाहन है वो चोरी कर लेते थे तो इन लोगों से जो हमने टोटल है वो थर्टी वन वाहन है वो कर्जे में लिए हैं और लगभग पचास के आसपास गुना है वो डिटेक्ट हुए हैं टोटल जो मुद्दा माल है वो है बारह लाख पचास हज़ार का और ये जो लोग है इस इनका कल है वो फोर्टी वन वन डी के तहत है वो मुद्दा माल जब्त किया है और जो अलग अलग पुलिस स्टेशन है वहाँ पर उनको है वो भेज दिया है तो ये एक बड़ी गैंग थी और पिछले तीन साल से ये गैंग है वो इस माध्यम से काम कर रही थी और जगह जगह पर ये है वो वाहन चोरी कर रही थी इसमें से जो मुख्यतः जो इन्होंने वाहन चोरी की है वो राजकोट से की है अधिकतर जो इसके अंदर हमें जो मुद्दा माल जब्त हुआ है वो राजकोट सिटी का सर अभी तक कितने चोरी की अभी तक हमने जो है वो जब्त की है वो थर्टी है लेकिन लगभग पचास के आस पास होना है उसके अंदर बी